নিট ইস্যু এবং ইউজিসি নেট পরীক্ষা বাতিল নিয়ে বিতর্কের মধ্যে নতুন মোড় শিক্ষা মন্ত্রকের সচিবের তরফ থেকে সিবিআইকে একটি চিঠি দেওয়া হয়। সেখানে উল্লেখ করা হয় সাইবার ক্রাইম কোঅর্ডিনেশন সেন্টার মারফত একটি রিপোর্ট তাদের কাছে আসে। সেখানে উল্লেখ করা হয় যে ইউজিসি নেট 2024 পরীক্ষার ক্ষেত্রে গরমিল থাকতে পারে বা সমস্যা তৈরি হতে পারে। দেখুন এক রিপোর্ট। ইউজিসি নেটের প্রশ্নপত্র ফাঁস বিতর্ক তো চলছেই, এরই মধ্যে নতুন মোড়। কেন্দ্রীয় তদন্তকারী সংস্থা সিবিআই মামলা দায়ের করে তদন্ত শুরু করলো এবার। বুধবার ইউজিসি পরীক্ষা বাতিল করে কেন্দ্রীয় শিক্ষা মন্ত্রক, আর বৃহস্পতিবারই সিবিআই এ সংক্রান্ত একটি মামলা রুজু করেছে। শিক্ষা মন্ত্রকের সচিবের তরফ থেকে সিবিআইকে একটি চিঠি দেওয়া হয়। সেখানে উল্লেখ করা রয়েছে সাইবার ক্রাইম কোঅর্ডিনেশন সেন্টার মারফত একটি রিপোর্ট তাদের কাছে আসে। সেখানে উল্লেখ করা হয় যে ইউজিসি নেট 2024 পরীক্ষার ক্ষেত্রে গরমিল থাকতে পারে বা সমস্যা তৈরি হতে পারে। সেই ভিত্তিতেই তারা সিবিআইকে একটি চিঠি লেখে এবং তদন্তের দাবি করে। তারই সূত্র ধরে বৃহস্পতিবার সিবিআই একটি মামলা রুজু করেছে। 420 ধারা অর্থাৎ প্রতারণা এবং 120B ধারা অর্থাৎ অপরাধমূলক ষড়যন্ত্রের অভিযোগের তদন্ত করতে চাইছে সিবিআই। কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রী ধর্মেন্দ্র প্রধান নিট ইস্যু এবং ইউজিসি নেট পরীক্ষা বাতিল বিতর্ক নিয়ে নয়াদিল্লিতে একটি সাংবাদিক সম্মেলন করেছেন। এদিনই সাংবাদিক সম্মেলন করে কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রী ধর্মেন্দ্র প্রধান জানান, ন্যাশনাল টেস্টিং এজেন্সি বা এনটিএ হোক বা অন্য কোনো ক্ষেত্রে কোনো রকম কারচুপির প্রমাণ পাওয়া গেলে কড়া ব্যবস্থা নেওয়া হবে। पहले से मैं सभी को आश्वस्त करना चाहता हूं, सरकार छात्रों के हितों को सुरक्षित करने के लिए प्रतिबद्ध है। पारदर्शिता के साथ हम कोई समझौता नहीं करेंगे। विद्यार्थियों के हित हमारी प्राथमिकता है। किसी भी कीमत पर उसके साथ समझौता नहीं होगा। नीट परीक्षा के संबंध में हमें बिहार सरकार की ओर से हम लोग लगातार संपर्क में हैं और पटना से हमारे पास कुछ जानकारी भी आ रही है। आज भी कुछ चर्चा हुई है, उसकी डिटेल रिपोर्ट पटना पुलिस उस घटना की तह तक जा रही है, अंत तक जा रही है। उनके पास भी कुछ जानकारी आई है, ये सब आपके सामने भी है और डिटेल रिपोर्ट जल्दी ही वो भारत सरकार को भेजेंगे। प्राथमिक जानकारी के अनुसार कुछ एरर स्पेसिफिक रीजन में सीमित है। मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं, पुख्ता जानकारी आने पर दोषियों को कड़ी से कड़ी उनके ऊपर कार्रवाई की जाएगी। एनटीए हो या एनटीए में कोई भी बड़ा व्यक्ति हो, जो इसमें दोषी पाया जाएगा इसके खिलाफ सख्त कार्रवाई की जाएगी। আরেকদিকে কংগ্রেস 20 জুন নয়াদিল্লিতে একটি প্রেস কনফারেন্স করেছিল, যেখানে কংগ্রেস সাংসদ রাহুল গান্ধী নিট সমস্যা এবং ইউজিসি নেট পরীক্ষা বাতিলের বিষয়ে মন্তব্য করেছিলেন। গান্ধী বলেন, ভারত জোড়ো ন্যায়যাত্রার সময় যখন আমরা মণিপুর থেকে মহারাষ্ট্র গিয়েছিলাম, তখন অনেক যুবক ভারতে পেপার ফাঁসের বিষয়ে অভিযোগ করেছিল। বলা হয়েছিল যে মোদিজি রাশিয়া ইউক্রেন যুদ্ধ এবং ইসরায়েল ও গাজার যুদ্ধ বন্ধ করেছিলেন, কিন্তু কিছু কারণে নরেন্দ্র মোদী ভারতে কাগজ ফাঁস বন্ধ করতে পারেননি বা বন্ধ করতে চান না, কারণ কাগজ ফাঁসের পেছনে শিক্ষা ব্যবস্থা বিজেপির মূল সংগঠনের হাতে ধরা পড়েছে। যতক্ষণ না এর উল্টোটা হবে, ততক্ষণ পর্যন্ত কাগজ ফাঁস হতেই থাকবে। नीट पेपर एंड यूजीसी एनईटी के जो पेपर्स हैं वो लीक हुए हैं और एक कैंसिल भी हुआ है। जो रूस और यूक्रेन के बीच में लड़ाई चल रही थी उसको रोक दिया था, ब्रेक लगा दी थी। इजराइल और गाजा के बीच में जो लड़ाई चल रही थी उसको भी नरेंद्र मोदी जी ने रोक दिया था। जो हिंदुस्तान में पेपर लीक हो रहे हैं उसको नरेंद्र मोदी
रोक नहीं पा रहे हैं या रोकना नहीं चाहते हैं। इस कैप्चर को फैसिलिटेट नरेंद्र मोदी जी ने किया है और ये एक एंटी नेशनल एक्टिविटी है। भारत छोड़ो न्याय यात्रा में मणिपुर से हम महाराष्ट्र गए और रास्ते में हजारों युवाओं ने कंप्लेन की थी कि हिंदुस्तान में नॉन स्टॉप पेपर लीक होते हैं और आज आप सबको मालूम है कि नीट पेपर एंड यूजीसी एनईटी के जो पेपर्स हैं वो लीक हुए हैं और एक कैंसिल भी हुआ है। এ নিয়ে কংগ্রেস নেতা রাহুল গান্ধীকে কটাক্ষ বিজেপির জাতীয় মুখপাত্র সুধাংশু ত্রিবেদীর। কটাক্ষের সুরে তিনি বলেন, ছাত্রদের ভবিষ্যৎ নিয়ে তার কোনো চিন্তা নেই। এরপরে তিনি অভিযোগ করেন যে কংগ্রেস নেতা নিট বিতর্কের সারিতে রাজনীতি করার চেষ্টা করছেন। সরকার নিট পরীক্ষা নিয়ে সম্পূর্ণ সজাগ এবং সংবেদনশীল। সরকার দৃঢ় প্রতিজ্ঞ এবং লক্ষ লক্ষ ছাত্রদের প্রতি কোনো অবিচার হতে দেবে না। যারা এর জন্য দায়ী তাদের বিরুদ্ধে কঠোর ব্যবস্থা নেওয়া হবে। লক্ষাধিক ছাত্রছাত্রীর ভবিষ্যৎ নিয়ে রাহুল গান্ধীর কোনো সম্পর্ক নেই। তিনি শুধু এই বিষয়ে রাজনীতি করতে চান। नीट परीक्षा के मुद्दे के ऊपर जब सरकार पूरी तरीके से सतर्क है, संवेदनशील है, सरकार इस विषय को लेकर संकल्पबद्ध है कि लाखों छात्रों के साथ किसी भी प्रकार का अन्याय नहीं होने दिया जाएगा। इसके लिए सरकार के मन में संवेदनशीलता भी है और सारी परिस्थितियों के ऊपर गहराई से नजर रखने की सतर्कता भी है और इसमें जो जो लोग संलिप्त पाए जाएंगे उनके विरुद्ध कार्रवाई में कठोरता भी होगी। परंतु यह विषय सर्वोच्च न्यायालय में विचाराधीन है तो सरकार अपने उस संवैधानिक दायित्व को भी भली बात ही समझती है कि जो जो न्यायालय का निर्देश होगा उसके अनुसार जो भी प्रभावी कार्रवाई होगी वह सरकार करने के लिए पूर्णतः संकल्पबद्ध है। परंतु यदि विपक्ष के नेता के रूप में कोई ऐसे लोग राहुल गांधी जी आकर कहें, जिसे अगर सामान्य शब्द में कहा जाए कि तीसरे अटेम्प्ट में, थर्ड अटेम्प्ट में भी जो थर्ड डिवीजन नहीं पास हो पाए अर्थात 100 सीटें भी नहीं पा पाए, वो आकर अपने को मेधावी छात्रों का प्रतिनिधि घोषित करने का प्रयास करें और जब यह विषय न्यायालय के विचाराधीन है तो न्यायालय के विवेक से ऊपर अपना विवेक दिखाने का प्रयास करें, तो ये साफ साफ लगता है कि उन्हें लाखों छात्रों के भविष्य के साथ कुछ लेना देना नहीं है। उन्हें सिर्फ इस विषय के ऊपर अपनी राजनीति करनी है। ठीक वैसे ही जैसे राजस्थान में 1.5 दर्जन के लगभग पेपर लीक के मामले हुए थे, श्री राहुल गांधी जी ने एक शब्द उसके बारे में कभी बोला था और इतना ही नहीं, आप सबको ध्यान होगा वहां के मुख्यमंत्री जी तो एक बार इस विषय के ऊपर व्यंग और कटाक्ष के लहजे में बोल दिए थे, नहीं मुझे सब कुछ पता लग जाता है, मैं तो जादूगर हूं। इस प्रकार के बयानों के बारे में, असंवेदनशील बयानों के बारे में भी कोई टिप्पणी न करना बहुत দুঃখদ নজর আতা है। তবে নিট বাতিল সংক্রান্ত কোনো ঘোষণা এখনো সরকার করেনি, যদিও ইউজিসি নেট বাতিল হয়েছে পরীক্ষা নেওয়ার 24 ঘন্টার মধ্যে। ব্যুরো রিপোর্ট, ট্রাইব টিভি বাংলা।